जय श्री कृष्ण। राधे राधे। ओम नमः भगवते वासुदेवाय। सभी हनुमान भक्त कहिए जय सीताराम जय हनुमान। आज का हनुमान मंत्र सुनिए 2 मिनट भक्ति के साथ। भगवान हनुमान की कृपा से आप और आपकी संतान हर रोज़ की दुख कष्ट से दूर रहेंगे और भगवान हनुमान उनके सारे विपद दूर करेंगे और मिलेगा सुसंवाद। इसीलिए इसकी अवहेला मत करिएगा। विश्वास रखिए, एकाग्र मन में विश्वास रखिए, जप कीजिए और श्रवण कीजिए आज का हमारा यह हनुमान मंत्र। और विश्वास के साथ आइए हम सब मिलकर एकत्र होकर आज यह हनुमान मंत्र का श्रवण करते हैं। एक अनुरोध है, कृपया अगर आपको मंत्र पसंद आए तो हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब अवश्य कीजिएगा और कमेंट में जय हनुमान जी की जय अवश्य लिखिएगा एवं इस मंत्र को शेयर कीजिए आपके अपनों के साथ। और अगर आप नए हैं तो हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब कीजिएगा ऐसे ही आध्यात्मिक वीडियो पाने के लिए। आइए इस पवित्र मंत्र को आनंद चित्त होकर हनुमान जी को प्राण भरा धन्यवाद करके श्रवण करना प्रारंभ करते हैं। मंत्र कुछ इस प्रकार है। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ओम अंजनी सुताय विद्महे
प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः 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 प्रचोदयात्। ॐ
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे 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 वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्।
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे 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 वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः
प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ
प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः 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 प्रचोदयात्। ॐ
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे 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 वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्।
प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः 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 प्रचोदयात्। ॐ
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे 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 वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्। ॐ
प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः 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 प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि